बाबा मुंहिंजी औकात त एॾी कान्हे जा तव्हांखे मशवरा ॾींदो वरिता पर वरी बि हिकिड़ो अर्ज़ु कयां जे चओ त कंदड़ ॻाल्हि कर पहिरियां कॾहिं तुंहिंजी ॻाल्हि टारी ॿुधायो बाबा आचर घर ख़ाली पंहिंजे ख़ौफ़ खां न कयो आहे हुन सिर्फ़ु घर ख़ाली पंहिंजे वेहण जे इरादे लाइ करे वियो आहे इहो तमामु सम्झां थो कमदार त आचर हाणे पंहिंजी पूरी ताक़त सां वार कंदो पहिरियों वार कंहिं ते थो करे हिनजी का बि ख़बर नथी पए ॿुधायो बाबा जा असीं मुआसीं त घोरियासीं तुंहिंजे सिर मथां पर मूंखे जो कुझु ख़ौफ़ आहे न तव्हांजे सिर जो आहे ख़ुदा न करे तव्हांखे कुझु थी पियो न त पोइ असांजो न ओही न वाही कमदार आचर ऐं खानू मूं ते वार करण खां पहिरीं 10 भेरा सोचींदा ऐं मूंखे पक आहे त हू जेसीं ताईं मीर खे ॻोल्हे नथा लहनि न भुलिजी बि मुंहिंजे साम्हूं न ईंदा छो त हुननि जो साह जंहिंमें कब्ज़ आहे न उहो तोतो मुंहिंजे पिंजरे में क़ैद आहे ऐं हू बख़ूबी ॼाणनि था त उन्हनि जी थोरी ग़लतीअ जे करे उन तोते जी मुंडी मरोड़ी वेंदी वीचार इन तोते जी मुंडी पटे लागी तो खेल ख़तम छो नथा करे छॾियो कमदार मीर जी मुंडी मरोण एतिरो आसान नाहे जेतिरो तूं सम्झी थो त उहो भता नांग खे अधमोह करे छॾे ॾींदो त मथे भले सभिनी खे ॾंगींदो वीचार बाबा इहो त भुलिजी बि न कजो न त इहो अधमोह नांग सभु खां पहिरीं से खे ॾंगींदो कमदार नांग खे अधमोह करे छॾे ॾियणु वॾे में वॾी ग़लती आहे छो त अधमोह नांग सभ खां वधीक ख़तरनाक हूंदो आहे इन करे नांग जी मुंडी ज़रूर कुचलींदासीं पर सही वक्त ऐं मौक़े जो इंतज़ार कर जीअं ई सही मौक़ो मिलियो न कमदार इहो नांग मोल ॾिसंदे वीचार बा ईअं न हुजे जे तव्हीं कंहिं मौक़े जे ताड़ में हुजो ऐं होॾा मूसा ख़ान दाऊद खे पैसा खाराए मीर बिलो न करे वञे मूसा में एतिरो दम ई न आहे कमदार जो मिठल ख़ान जे दुश्मननि खे आज़ाद कराए पहिरियां त मूं पे डर ॾिनी त मन सुधरी वञनि पर उन्हनि जी आकड़ ॾींहों ॾींहुं वधंदी पई वई ऐं अहिड़नि आकड़ियल काननि खे निपूड़े उन्हनि मां रस कढणु मिठल ख़ान खूब ॼाणे थो वीचार बाबा जिन तव्हांखे मुनासिबु लॻे ईअं ताईं कंदा वञो पर हिकिड़ी सलाह मुंहिंजी बि मञो वीचार साईं हाणे ताईं अकेला न घुमो हिकु ॿ माण्हू पाण सां गॾु ज़रूरु रखो छो त बाबा कुतो कॾहिं बि चोरी चक हणी सघे थो ऐं हिन कुते खे अहिड़ो मौक़ो न ॾिजो ठीकु आहे कमदार मां तुंहिंजी सलाह कोन थो ठुकरायां हिकु ॿ माण्हू बरोबसि अहिड़ो हथु करे वठि वीचार बाबा आहे मुंहिंजे नज़र में अहिड़ो माण्हू आहे जो ॾिसण में त कुझु बि कोन्हे पर मैदान में लाहींदुसि न त चोट वारो खड़ो वणंदो साईं मरंदो मरी वेंदो वीचार पर पोइ हिते हटंदो न ठीकु आहे कमदार त पोइ सुभाणे घुराए वठीसि मां बि ॾिसां त उहो कहिड़ो जवान आहे जंहिं मथां तुंहिंजो एॾो भरोसो आहे वीचार बाबा हू माण्हू मुंहिंजे भरोसे खे ठेस न पहुचाईंदो जंहिं माण्हू मथां तुंहिंजो एॾो भरोसो आहे हुनखे मां कीअं थो मोटाए सघां घुराए वठीसि ठीकु आहे बाबा आचर खानू मैदान ते लही चुका है पर उहे हर कदम वॾे एहतियात सां खणंदा उन्हनि जी नंढड़े मां नंढड़ी ग़लती मीर खे माराए सघे थी इन करे हू पंहिंजे पोयां पेरनि जा निशान न छॾींदा तूं चङी तरह ॼाणी थो त तोखे छा करणो आहे सम्झां थो त तोखे वधीक सम्झाइण जी ज़रूरत न आहे रेस जेकॾहिं आचर ऐं खानू पेरनि जा निशान नथा छॾनि त उन्हनि जे पेरनि जे निशान मथां मां पंहिंजा पेर रखंदो वेंदुसि पोइ वारदात खां उन्हनि जे घर ताईं उन्हनि निशाननि खे तूफ़ान बि मिटाए न सघंदो सॼो त सॼो पर अंधो बि हथोराड़ियूं हणंदो हणंदो उन्हनि जे ठिकाणे ते वञी पहुचंदो
मां चाहियां थो त हाणे इहो खेल ख़तम थियणु घुरिजे। घणो ई इंतज़ार करे चुको आहियां। वधीक इंतज़ार हाणे मूंखां न थींदो। मां मैदान साफ़ ॾिसण थो चाहियां ऐं इहो मैदान हाणे तोखे साफ़ करणो आहे। रेस मैदान तव्हांखे मां साफ़ करे ॾींदुसि, पर तव्हां बि पंहिंजे वाइदे ते क़ाइमु रहजो। ईअं न थिए त मां तव्हांखे मैदान साफ़ करे ॾियां ऐं तव्हां मूंखे ई साफ़ करे छॾियो। छा तूं सम्झी थो त मां ईअं कंदुसि? रेस तव्हां कुझु बि करे सघो था। मिठल ख़ान खे माराइण लाइ मीर खे इस्तेमालु कयो। घबराए न मुजीब। ठीकु आहे रेस, मूंखे तव्हांजी ज़बान ते एतबार आहे। मुजीब, जेकॾहिं एतबार कयो अथई त पोइ मुंहिंजी दोस्ती मां तोखे पूरो फ़ाइदो। ठीकु आहे रेस, अला तो